मुख्यमंत्री भूपेश बघेल आज रायपुर शहर म प्रदेश भर के बेरोजगार अउ प्रतियोगी परीक्षा के तैयारी करने वाला युवा मन से संवाद कार्यक्रम करिन। दीनदयाल ऑडिटोरियम म होए ए कार्यक्रम म आईएएस परीक्षा में चुने गए युवा मन ला भी बुलाए गे रहिस हे, जेमन अपन सफलता के राज अउ तरीका ला बताइन। युवा मन सवाल करिन कि छत्तीसगढ़ के लइका मन जोन पढ़इया लिखइया हवंय, ओमन ला राष्ट्रीय स्तर के प्रतियोगी परीक्षा में कइसे सफलता मिल सकत हे, एखर बर कोन किसम के तैयारी करना चाही। ए सवाल के जवाब म सफल विद्यार्थी मन किहिन कि आईएएस या कोनो भी राष्ट्रीय परीक्षा में सफल होए बर सामान्य ज्ञान के संगे संग अंग्रेजी, हिंदी भाषा के जानकारी होना भी जरूरी हे। कतको घांव छत्तीसगढ़ के लड़का मन एमा आत्मविश्वास की कमी के सेती पाछू रहि जाथें। एकरे सेती ओमन ला भाषा के संगे संग छत्तीसगढ़ के अउ देश भर के सामान्य ज्ञान के बारे में विशेष तैयारी करना चाही। ए बेरा म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि छत्तीसगढ़ में युवा मन ला अब रोजगार बर बने असन अवसर मिलत हे। संगे संग राष्ट्रीय परीक्षा में तैयारी करे बर घलो राज्य सरकार ह किसम किसम के मदद पहुंचावत हे। उनखर कहना रिहिस हे कि अवइया साल म घलो बेरोजगार युवा मन ला राष्ट्रीय प्रतियोगी परीक्षा में तैयारी करे बर हर किसम के मदद दे जाही। रायपुर संभाग के युवा साथियों से जो कॉलेज में है, उनसे उनके विचार भी हम लोग सुने, सवाल भी लिया गया, उसका जवाब भी दिया गया, कुछ मांगें थी, उसकी घोषणा भी की गई और बहुत अच्छा अनुभव रहा युवा लोगों के साथ भेंट मुलाकात कार्यक्रम। तो सपने हैं और उम्मीदें हैं, उसको लेके हमारे नौजवान, ये हमारे नौजवान हैं, वो हमारे छत्तीसगढ़ के भविष्य हैं और इनके सपनों को हम लोगों को वो वातावरण हम लोग दें ताकि बच्चे आगे बढ़ सकें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।